संगवारी हो, कतका अंधियार हो गे हवय, देख सकत हव संगवारी। त संगवारी मन, देख सकत हव, कतका बेल फरे हवय। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी सुबह के 8 बजत हे का देवा। त आज देख सकत हव, मौसम ह पूरा आज खराब हे संगवारी हो। ए करा के देख सकत हव, ए करा पूरा मौसम ह खराब हे। आज बादर हेवय, पानी भी बताए हे संगवारी हो, आज पानी भी बताए हे। अउ ए हरे स्कूल संगवारी हो, यह पूरा स्कूल हे, यह स्कूल के गेट हे संगवारी हो। त पानी भी बताए हेवय आज कतना, हाँ, पानी बताए हे, बारिश होही कि नहीं, कोन जानी, अभी बारिश नहीं होए का देवा। लेकिन देख सकत मौसम ह रोज के रोज चेंज हो जात हवय, रोज चेंज हो जात हे मौसम ह संगवारी। संगवारी हो, माँ सुबह फोन लगाए रहिस ना, त कहत रहिस हे, पूछत रहिस हे कब आत हस कके। त महू कहे हवे दे मार्च म जाबो कके। होली से पहली, होली हे के तारीख के, 4 तारीख के, त हमन ला जाना पड़ही 28 में, तो 2-3 तारीख तक निकल जाना पड़ही संगवारी हो। त ठीक होली ल भेंटबो। त देखत हन संगवारी हो, सीट कंफर्म होथे कि नहीं होथे। अभी आरसी सीट मिले रही संगवारी हो, कंफर्म नहीं होए, सीट ला बुक कर रहेन त, टिकट बुक कर रहेन त मतलब। त फिर चलत हन संगवारी हो, फिर मिलथन। संगवारी हो, कतका अंधियार हो गे हवय, देख सकत हव संगवारी हो, कतका अंधियार हो गे हवय। पानी गिरही कस लागत हवय। त संगवारी हो, अभी जैसे कंपनी ले निकलेन ना संगवारी हो, त देखेन बाहर अंगत उतना टाइम नहीं पता चलत रहिस हे, लेकिन पता रहिस हवय कि बारिश होए हे। देख सकत हव, पूरा एती पानी गिरे रहिस हवय। 10 बजे असन पानी गिरिस हे संगवारी हो, त एती पानी भर गे हे पूरा पार्क म, कैसे जाबो कहत हव। दोही कल्ला रास्ता हे, चलत हन संगवारी हो, पार्क म फिर बतात हन तुमन ला। अउ सुबह कहे रहे ना संगवारी हो, पानी गिरही कके, त देखा पानी गिरिस हवय कलेवा। त फिर चलत हन पार्क म। त संगवारी हो, जैसे कि अभी बूंदाबांदी फेर चालू हो गे कदवा, पानी गिर सकत हे फेर से। देख सकत हा कुछ इस प्रकार के हेवय बादर हा। त संगवारी हो, पानी गिरही, अभी बूंदाबांदी टपकत हे, एक बूंदी दू बूंदी देख सकत हवा, टपकत हेवय पानी ह कदवा। त अभी पानी अगर धरपट म गिरही त भागे ल पड़ जाही संगवारी हो। अउ मैं ज़्यादा कुछ तो बोला नहीं संगवारी हो, मोला जिसने आथे तिसने बनाथा, अलवा जलवा कर देवा। ये तुमन ला पसंद आत होही तभो ठीक हे, नहीं आत होही तभो ठीक हे कर देवा। अउ मोर प्रयास रथे संगवारी हो, कुछ भी बढ़िया चीज़ ला देखा सोचथा संगवारी हो, तुमन बर कुछ बढ़िया जगह जाबो घूमे से, जगह घूमे कके। एकर फेमस जगह एक ठक कृष्णा मंदिर हरे संगवारी हो, त ओ जगह जा सकत हन कभू ला जाबो त, लेकिन अभी नहीं बन पाथे ना, बजट नहीं बन पाथे संगवारी हो, काय करिहा गरीब आदमी। अब मैं ये जैकेट ला पहिन के बनाथा त ये मत सोचिहा कि ये ड्यूटी म लगाए हो ये जैकेट ला, त ये ड्यूटी वाला है, त ठंडी करत हे ना, ते हिसाब से मैं पहिने चलत हूँ कदेवा, सब झन पहिने रथे। संगवारी हो, थोड़ा गंदा टाइप के दिखत होही ये जैकेट हा, त लेकिन ड्यूटी में लगे है ना, ते कंपनी में आथा त इला पहिन लेथा। अउ अंदर एक ठक अउ कपड़ा पहिने ले दू ठीक हेवय कदेवा। ते हा, त एक ठक चीज दिखात हन संगवारी हो, तुमन ला देखे। त संगवारी मन देख सकत हवा, कतका बेल फरे हेवय एमा, बेल ए बेल कदेवा देख सकत हवा। बेल ए मन जतका पत्ता झड़ गे हे संगवारी हो, बारिश होइसे ना त पत्ता झड़ गे हेवय। देख सकत हा पार्क हा, पानी ज़्यादा नहीं गिरे कदेवा, लेकिन बेल ह बढ़िया बड़े बड़े हो गए हे, तोड़े के मन करत हेवय, लेकिन यहाँ अभी होय नहीं है, कच्चा हेवय कदेवा संगवारी हो। त संगवारी हो, पानी गजहा गे हवय, पानी थोड़ा ज़्यादा जी गिरत हे। अब जावत हन, अभी टाइम नहीं होय, तभो ले जावत हन संगवारी हो। देख सकत हा, पानी ह गिरत हवय, ये दे। त संगवारी हो, जात हन जल्दी जल्दी, ओकर आगी जलाए हे काय, थोड़ा सेक लेबो, तहन जाबो संगवारी हो। पानी गिरत हे अउ ज़्यादा गिरही ना, त भाग के जाना पड़ही। फिर चलत हन संगवारी हो, गिरत। देख सकत हा संगवारी हो, हमन आगी तापत हन एकरा, देख सकत हा, एमन सब कंपनी के बंदा हे, एमन कंपनी के बंदा हे, देख सकत हा, आगी जलत हे। अब पानी गिर गे हे त भागत हे सब झिन, त महू ल जाके भागना पड़ही संगवारी हो, ज़्यादा पानी गिरत हे, देख सकत हवा, तब चलना पड़ही, अब बंद करत हन। संगवारी हो, आज मैं आए हव, भीजत भीजत आए संगवारी हो, पानी गिरत रहिस हे, 7 बजे चालू हो गइस हे पानी गिरे के, जे बजे जतकी टाइम छुट्टी होथे हमन के ना, ओतकी टाइम पानी गिरे के चालू होइस हे संगवारी हो। त पन्नी ल तोड़ के आए हव, त रास्ता म ना एक बार फिर तेजी से होइस हे, त थोड़ा हल्का पेंट ह भीज गे हे कदेवा, पेंट ह जांग करा भीज गे पूरा, अउ टोपी ह भीज गे हे कदेवा, अउ जैकेट ह तो बहाच गे संगवारी हो। नहीं तो पन्नी नहीं ओढ़े रहते ना, तब वो भीज जाए रहते पूरा। रहित पानी गिरिस हे आज, बर्फो गिरिस हे करा, रहित बर्फ गिरिस हे कहत हे। मैं तो उस समय कंपनी में है संगवारी हो, त कंपनी के अंदर उसने वीडियो सीडियो नहीं बनात रहन, काबर कि कतको झिन ला वो होथे ना, कथे कि कंपनी वीडियो मत बनाहा, ऐसे वैसे करके। तो ओकरे कंपनी के अंदर जब वीडियो नहीं बनावा संगवारी हो, बाहर बाहर जो भी बना लेथा। तो ओतके टाइम हम कंपनी में चाय पियत रहेन 3, 3:30 बजे असन, तो रहित बर्फ गिरत रहिस हे, रहित। ये देख सकत हा, अभी खाना आ गे हमन के, रथिया के खाना हे, का देवा दार हे, ए काय? सरसों के साग। ए सरसों के साग हे, ए दार हे, ए सुबह के साग रहिस हे, ए आलू के चटनी हे। चला संगवारी हो, अब खाना चालू करथन, फिर मिलथन खाना खा के, गोठ बात होथन थोड़ा से। अरे हो, जैसे कि मैं ब्लॉग बनाथंव संगवारी हो, त मोर हर थोड़ा उटपिटान रथे कदेवा, अलवा जलवा जैसे भी बनाथंव कदेवा, त सपोर्ट करिहा संगवारी हो। अउ अगर थोड़ा भी अच्छा लगत होही त सब्सक्राइब कर लिहा। त अगर कुछ भी दिक्कत पर कुछ लगत होही कि गलती हे जगह, त कमेंट करके बताहा, मैं वो गलती सुधारे के कोशिश करिहा। त अतकिच संगवारी हो, फिर मिलथन नेक्स्ट वीडियो म हमन के नवा।